अउ काला खा के उपासना करिस ओ ह? बेल पान ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अर्पण किए हुए बेल पान ला खा के उपासना रहे। अउ 88,000 वर्ष ले, देख, सतयुग में आदमी के उम्र कतका रहिसे? 1 लाख बरस। 1 लाख साल ले जिए सतयुग में आदमी। हाँ, सतयुग में उम्र आदमी के 1 लाख बरस। त तो मनु अउ शतरूपा हाड़ा के लगत ले तपस्या करिन। त्रेता लग, अउ त्रेता लगिस त 1 लाख में एक शून्य कम कर दिन, 10,000 बरस। राम के राज में आदमी के उम्र 10,000, वहू में रावण आगे दादा, अला लला वाला। भगवान कथे ज्यादा नहीं जियान, कइसे? वो तो अला लला कथे भैया। है नी? त द्वापर लग गे, अउ द्वापर लगिस त 10,000 में एक शून्य कम कर दिन, 1000 बरस। कृष्ण के समय में वहू महाभारत हो गे, भई भई मर्डर करत, भगवान कथे ज्यादा नहीं जियान, कइसे? वो तो मर्डर होथे यार। त कलयुग आ गे, अउ कलयुग आइस त 1000 में एक शून्य कम कर दिन, 100 बरस। अभी हमन जियत हन तेमे आदमी के उम्र कतका हे? 100 साल। सतयुग में 1 लाख, उम्र घटत आत हे। देखो, सतयुग में 1 लाख साल ले जिए, असकटा जते जियत जियत। त्रेता लग गे, त्रेता लगिस त 1 लाख में एक शून्य कम कर दे, 10,000 बरस। द्वापर लग गे, हाँ, 10,000 में एक शून्य कम कर दे, 1000 बरस, है नी? कलयुग आ गे, कलयुग आइस त 1000 में एक शून्य कम कर दिन, 100 बरस। अभी हमन जियत हन, तेमे आदमी के उम्र ह 100 साल हे। कइसे? अउ यहू तपनी तपे सही करबो नी, त एको ठन जुग अउ निकालही भगवान। हमर कर व्हाट्सएप करे तब जानत हन। जगह जगह जाथो रे, बता दोहू कहीं। कइसे? 100 साल में एक शून्य कम कर दे, 10 साल ले दे, पांचवी पास हो अउ मर। हाँ, का नाम? हाँ, हाँ, मिश्रा जी, शिव नारायण। हाँ, पंडित महोदय जी की ओर से भगवान के चरण कमल में, हाँ, 51 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान जीवन में साक्षी रहे, कर्मकांडी बना के रखे, है नी? हाँ, अब पंडित मन के कर्म ह पुरोहितीच करई होय, अउ दूसरा के सब शांति करना हे, काकरो घर हवन करना हे। के बजे पहुंची तेल बता दे। हाँ, चुपे चुप, अब कथा सुनत हो कहि देस नहीं वो। पति तपस्या में बइठे हे, त रिश्ता तय करे बर कोन जाही जी? कथे संत मन ला भेजो। हाँ, सप्त ऋषि मन ला, गौतम, अत्रि, वशिष्ठ, कश्यप, भरद्वाज, एमन सप्त ऋषि में गिनती। साधु मन ला कथे, प्रभु, तुही मन जाके शिव जी अउ पार्वती के रिश्ता ल तय कर देतेव। साधु मन कथे, अरे, उही काम करे बर तो हमन हा महात्मा बने हन जी। चलो किहिन, धरिन कमंडल खड़ऊ पहिरिन अउ चले लगे साधु मन कहाँ? लड़की देखे बर, पार्वती कर जात हे रिश्ता तय करे बर। वो तपस्या में बइठे हे तेकर बर। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त बहू बेटी देखे बर भेजत हस ना, त सियान मन ल भेजो, वो हर चीज ल परखथे। हमर बेटा सन में फंस जाय, हांड़ी तौली ल उतार डारे, गोबर कचरा फेंक डारे, घर के काम बुता ल झेल डारे। हव, हर चीज ल परखही त आजकल सियान मन पसंद करथे, तेल टूरा मन पसंद नइ करे। जा रे, उहाँ तौली पाली में छोकरी देख के आए हन ते, तोर पसंद से हो जाएंगे, हम लोग जाएंगे कथे। अउ टूरा टूरा जाही, अउ टूरा टूरा पहिर के जाही त ओकरे लाइक पहिर के निकलथे छोकरी ह। कोट, जींस वींस सब, लीजिए चाय कथे, जोरदार है, मरबे अजरहा, काम बुता नइ सके वो। हमन किसान आदमी हन, अउ धान अउ बदौरी नइ चिन्ही, का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? त जइसे बर तइसे मांगबे तब बनही। सियान मन हर चीज ला परखथे। रेंगही, बहू रेंगही नहीं त ओकर पाँव देखही, पाँव ला। बने दंदल ले माढ़े, खड़ऊ गोड़ सही पोंडा झन परे पाँव। न कोंदी मत रहाय, न लेड़गी मत रहाय, न भैरी मत रहाय, न अइसे झन देखे। कई झन अइसे देखथे, है नी? हाँ, वो एती ल देखत रहिथे, घबरा जा। हाँ, भैया जी की ओर से द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। सरोजनी, हाँ, बोरो के ओर से 50। हर चीज ल परखथे सियान मन। साधु मन पहुंचे लगे, पार्वती तपस्या में बइठे हे, तिही कर चले जात हे ददा। तब सुंदर साधु मन पहुंचे लगे, पार्वती तपस्या में लीन हे। कहे लगे, बेटी, हाँ, काबर अतका तपस्या करत हस, का याचना करत हस? तब तो पार्वती कथे, बबा, मैं शंकर जी पाए बर तपस्या करत हंव। साधु मन कहे लगे, बेटी, जेकर रहे ठिकाना नहीं, न घर, न घाट, न रांधे नहीं, मांग के खाथे, है नी? अउ बर रुख के सामने बइठ के समय बिताने वाले, तोर का व्यवस्था करही? अतक सुंदर कन्या आस, हमन तोर बर जोरदार छोकरा खोज देबो। वह श्रीपति बैकुंठ, विष्णु जी असन कहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, "बबा, मैं किरिया खा के बइठे, मैं कसम खा के बइठे हंव बबा, शादी होहूं केवल शंकर जी सा, अउ ओकर सन नी होही नी, त कुंवारी रहि जहूं," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, संत मन कथे, "अविरल भक्ति हे रे भइया।" हाँ, अब एला भटकाबो त नी भटके। कहे लगे, "बेटी, ओकरे बर तोला मांगे ला आए हन वो, अउ चल तोर पिता के घर में।" "अइसे ही कथो बबा?" कथे, "हव, उहीच बर, हाँ, मांगे ला आए हन तोला, चल।" तब तो हिमांचल साधु मन ला देख के प्रसन्न होगे। "आव, आव महाराज, आव।" संत दरस जिमि पातक टरई, साधु संत के दर्शन होगे, हे नी, त करोड़ों जन्म पाप धुल जथे, पावन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। साधु के दर्शन करिस नी भगवान राम, जब बनवास काल में जब अइस हे, तब सब साधु मन के आश्रम में जा जब दर्शन करिस, भगवान ला दर्शन करे के जरूरत हे। एक दिन साधु मन पूछिन ओला गा, "प्रभु, दुनिया के जतका जीव हे ते तोर पूजा करथे, अब ते काकर ध्यान में मग्न रथस?" किहिस ओला। "सब जीव मन तो तोर पूजा करथे, तोर आराधना करथे, अउ सबके इष्ट ते हा, त ते काकर आराधना करथस?" तब तो भगवान हाँसत लगे, विष्णु जी कथे, "सब भगत मन मोर पूजा करथे गा, भगत मन के मैं पूजा करथों।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। "भगत मन के मैं पूजा करथों।" हाँ, वो संत मन के दर्शन करथों नी, हाँ, तो मोला बड़ ताकत मिलथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उंकरे तपोबल से, उंकरे धर्म से, उंकरे भजन कीर्तन से, हाँ, ते दुनिया टिके हे भइया। संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। कइसे? साधु संत नी रहतिस त दुनिया बांटिस, धर्म प्रचार कोन करतिस? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सब भगत मन मोर पूजा करथे, अउ मैं सच्चा संत मन के पूजा करथों। एकरे सेती मोला भक्त वत्सल कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भक्ति भक्त भगवंत गुरु अउ चतुर नाम बपु एक, तीन के पद बंदन करे नासय विघ्न अनेक। हे नी? अउ कलयुग में संत के, हाँ, भगवान के पावर, गुरुदेव, गुरु भगवान। कइसे? अउ गुरु ल जे भगवान मान के पूजा करत हे नी, समझ जा भगवान के प्राप्ति होगे ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक गुरु। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहे लगे हिमांचल, शिव जी बर तोर बेटी ल मांगे ला आए हन जी। अइसे किहिस तब तो हिमांचल प्रसन्न होगे, प्रभु, इही बात ल नारद बता रिहिस। जोगी जटिल या काम मन, नगन या मन। शिव जी असन मोला दमांद मिलही, ओकर ले सौभाग्य के बात का हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब कहे लग गे, हम दिन तिथि धरबो तब जाबो, घेरी बेरी नइ आन। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन अउ सम्मार के बरात। अउ कते महीना में? सावन के महीना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी अउ सती के शादी शिवरात्रि में होइस। हाँ। अउ शिव जी अउ पार्वती के शादी सावन के महीना, एकरे सेती सावन ल उत्तम महीना बताए गे। सावन महीना ल बता दे तो, मोबाइल देखत तेला बता दे। हाँ, ओला। मुन्नी देखत कई झन कबे, गोबर चोटी नहीं तो। तरी डहर मुड़ी ल गड़िया का, उही डहर लाइव चलत हे का? एती देख, हाँ, ये दारी छोड़त हों। ये दारी अउ करबे त कलर ल बताहूंच मैं। कइसने पहिरे हे तेला जानत हों मैं। हाथ ऊपर सब ल टांगना हे जोरदार। दिन तिथि धर दिन, शनिचर के तेल, इतवार के मैन, सम्मार।